कंवारी आंगणा। जिण पिता रे घर में कन्या कंवारी है, 5 रुपया नी आवे ना, कद भगवान मारे कने लक्ष्मी आवे, कद मारी बेटी रा पीळा हाथ करूं। बाप रे हजार टेंशन रवे, दुनिया रा टेंशन छोड़ी, वो बेटी रो टेंशन पहली ले। एक पिता रो फर्ज विया करे। पहला वो नर जाण जिण घर कन्या कंवारी आंगणा, अर दूजा वो नर जाण जिण माथे है कर्जा घणा। दुनिया भर रो लेणो हो ज्याने बीके नींद कोनी आवे। अर तीजा वो नर जाण ज्याने घरे अन्न धन का भंडार घणा। अणूती माया भेळी कर ले, बीने हार्ट अटैक वाळो टेंशन, सेल टैक्स वाळो, इनकम टैक्स वाळो, जीएसटी टळे, कणी कोई टळे, नींद नी लेवण दे। मांगण वाळो खा जाए। कोई ने उधार देवे तो ही सजनो किता कागज मंडावे, तो ही बार फेरू शक रहे, आवेला कि नी आवेला। तीजा वो नर जाण जिरे अन्न धन का भंडार घणा, चौथा चुगलीखोर रीझे और रीझावणा। जो चुगलियां कर कर घर भंगावतो फिरे, बीने नींद कोनी आवे। बीरो एक ही नियम है, कद भायां भायां ने न्यारा न्यारा करूं। जद आपने, हाँ नारद, जद आपने नींद लो। और पांचवों आदमी केड़ो, पांचवा चतुर सुजान, खुद समझे और दूजा ने समझावणा। जो अपने समाज रे हित री बात सोचे, बीने नींद नी आवे। भाई भाई लड़ियोड़ा वे जका ने शाम पहली पहली भेळा बिठावे। ए भाई भूंडा लागो, उण बाप री औलाद थे लड़ो। बीरो उद्देश्य वे कि मारो समाज कदी बिखरे नहीं, बीने नींद नी आवे। छठा वो नर जाण, ज्यारे तन मन माय रोग घणा, जिरे दुनिया भर की बीमारियां हुजे शरीर में, उणने भी नींद नहीं आवे। सातवां वो नर जाण, ज्यारे जग में बैरी दुश्मन घणा, दुनिया भर की दुश्मनाई कर ले, उणने नींद नहीं आवे। और आठवां वो नर जाण, रेवे माळा फेरणा, भजन करबाळा ने कदी नींद नहीं आवे। फिर एक ही उद्देश्य, भगवान परमपिता परमात्मा री प्राप्ति हुई जावे और भगवान रा घर में आपां लीन हुई जावां, बीने नींद नी आवे। अर नवां वो नर जाण, रेवे पर नारी पर रीझणा, इतरा ने नींद नहीं है, गंदी नियति राखे, गंदी दृष्टि राखे। महात्मा कह्यो, जेड़ो खावे अन्न बेड़ो वे मन, जेड़ो पिए पाणी बेड़ी बोले वाणी, जैसो करे संग बेड़ो चढ़े रंग, जेड़ी वे मति न बेड़ी वे गति, जेड़ी वे दृष्टि न बेड़ी बणे सृष्टि, जेड़ी वे आपणी बुद्धि अन बेड़ी बण जा धकला री सुधि। आपणी बैठक सबूं पहली ध्यान राखे, आपणी बैठक केड़ा आदमी रे हाथे है। संगत में जाणो, नी जाणो, भजन करणा, नी करणा, वो आपका उद्देश्य है। आया हो, भजन नी करो, तो वो आपरो है। भाई, खेत में गया बीज लेर, तो टाबरां रो होच करां जणे तो बाय देवां। अर खाली आई नी, झूलो ऊंचो करियोड़ो नी, लीकटा मार दे, आपां ने टेंशन ही कोनी। तो भगवान थोड़ी कहे तू बाजरी बारी बार पछे हिंटिया लागी थारे। वो आपां ने देखणो कि 12 महीना टाबरां ने कांई जिमाणा। संगत में आया तो आपां ने होचणो है कि आपां ने 10 घंटा अठे कीकर काढणा, मजाक में काढणा या सीरियस में काढणा या दो नाव लेर अठूं जाणा, वो आपां रे माथे है। मैं तो गाय दिया, मारो काम हो जको तो मैं। अब आपने तूतड़ा में होटा पटकणा है या धान में पटकणा है? धान आपने लेणो है अर चौड़े पड़ियो है। राम धड़ी चौड़े पड़ी, हर कोई खेलो आय, अर ऊंच नीच रो कारण नहीं, जीते जका ई, जका जीती जका ले जाए। अर बाकी कई जणा मोर जाटा करके आई, मजो ही कोनी है। क्यों मजो कोई बाप रो डायजा में आयोड़ो है। जय हो, थाने हेलो आयो। ओ हो हो हो। हाँ। आए, आए। रुपया 21,000 लगा, भी नहीं आएगा। नवां वो नर जाण रेवे पर नारी पर रीझणा, इतरा ने नींद नहीं आए जग में भेरू भगत का बोदना। महात्मा कह्यो, जे सुख चावे जीवणो तज दे बातां चार। इस संसार में सुख चावो तो चार बातां मत करो। जे सुख चावे जीवणो तज दो बातां चार, चोरी चुगली जामनी और पराई नार। चोरी करावे जेल में, चुगली करावे राड़, अरे घर बिकावे जामनी, गळो कटावे पराई नार। ये अपनी एक दिन हत्या कर देगी। कान खोल के सुन लेना। You are understand my language, you are feeling in your heart. हाँ, your life is very success in your, हैं? नहीं, मैं नहीं कहूँ थे चंदन चोपड़ो। थे तो अबार बैठा हो ना, वो सबूं मोटो सुख है। गृहस्थी जैड़ो तो सुख ही नहीं है। सन्यासी बणो फेरू क्यों दुविधा में जाओ? गृहस्थी जैड़ो तो सुख धरती माथे ही कोनी है। भजन करणो, परिवार ने पालणो, बहन बेटी रा खर्चा काढणा, मायतां री सेवा करणी, संत ब्राह्मणां ने घरे बुलार जिमाणा, जागण कराणी, गौ माता री सेवा करणी, चिड़ी कमेड़ी रो चुगो देणो, वो गृहस्थी रो नियम है। दरियाव जी महाराज रैण रा संत विया, कह्यो, हाथ काम मुख राम हृदय साची प्रीत, दरिया गृहस्थी सादगी यही उत्तम रीत। उदम करो ओदर भरो मुख से भजलो राम, अरे ऐसा सौदा नहीं बणे दरिया लाखां खर्चो दाम। सन्यासी बण देख लो, दुनिया जीवण दे ही कोनी थाने। हैं? भजन करो और कांई करो, अरे के मोबाइल ऊंचो करो और कांई करो। एक शब्द भी अंदर गयो ना, बेड़ो पार है। शब्द चोखो कियो तो ही बेड़ो पार है, अन खराब की परो तो ही डूबण वाळो कोई नी बचा सके। क्योंकि 1.5 कुंटल दूध वे नी, 1.5 कुंटल, 1.5 कुंटल दूध में जे एक काचरा रो बीज पड़गो वे नी, अब वो खराब काचरो हो जण 1.5 कुंटल दूध ने फाड़ नाख्यो, अन उणी जगह जे काचरा रो बीज जेड़ो केसर नाख दो, इतो ज केसर नाखो, दूध री खुशबू अलग कर देला वो। अब केसर तो है सरगुणी सुगरो, अर काचरो है। अब आपां ने दूध फाड़णो है कि जमावणो है? आ देख लो बे। लियो, चाय लियो। अब देख लो, थाने दूध फाड़णो है या केसर नाखणी है?